नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मोर पीछे आप मन देखत हो पोस्टर, मया बिन रहे नी जाए। ये पिक्चर जोन हे आज थोड़ा से विवादित रहिस हवे, लोगन मन कहत रहिस कि भाई बहनी कैसे पिक्चर में नजर आही, लेकिन आज मैं आप मन ला बतात हूँ, श्याम टॉकीज में मैं खड़े हूँ। ये पिक्चर जोन हे अभी 12 बजे पिक्चर के शो शुरू होही और आप मन देखत हो श्याम टॉकीज में पूरा पोस्टर लगे हवे। कल ही ये पोस्टर बदलिस हवे, आप मन देखे भी रहे हो कि वीडियो कि यहाँ से पोस्टर हटावत रहिसे, कुछ विवादित भी रहिसे, एखर वजह से पोस्टर हटावत रहिसे। लेकिन फिलहाल आज जोन हे 4 अप्रैल को, जैसन ट्रेलर में जोन बताय रहिस, 4 अप्रैल को ही पिक्चर रिलीज होही और आज बिल्कुल पिक्चर रिलीज होही। अभी 11 बजे संगवारी मैं आप मन ला बतात हूँ, 1 घंटा अभी थोड़ा समय है, एकर वजह से अभी पूरा सुनसान लगत हवे। और ये माहौल जो मैं आप मन ला दिखात हूँ, बिल्कुल श्याम टॉकीज में आप मन देखत हो पोस्टर लगे हवे, मया बिन रहे नी जाए। हालांकि अभी तक कोई आए नहीं है पिक्चर ला देखे बर। फिलहाल अभी समय हवे, 1 घंटा समय हवे। अभी 11 बजे, 12 बजे शो शुरू होही, तो ओखर बाद लगत है ये लोगन मन के आए के शुरू होही। लेकिन आप मन ला मैं अउ दिखा देत हूँ, श्याम टॉकीज में जोन पोस्टर लगे हवे, पहले उतार दे रिहिस पोस्टर ला, लेकिन अब जोन हे पूरा बड़े बड़े पोस्टर लगे हे। कल ही शाम को ये पोस्टर उतारिस हवे, ओखर बाद जोन हे मया बिन रहे नी जाए पोस्टर लगे हवे। और पोस्टर में आप मन देख सकत हो कौन कौन हीरो हीरोइन नजर आवत हे। करण किरण चौहान दोनों भाई बहनी हरे, 200 से ज्यादा एल्बम करे। अब जोन हे आज बड़े पर्दा में ओखर पिक्चर आवत हवे, मया बिन रहे नी जाए। विवादित रहिसे भाई बहनी कैसे फिल्म में काम करही, कैसे मया के कहानी हमन देखबो। ट्रेलर देखेन, बड़ा जोरदार जबरदस्त रहिस हवे। फिलहाल उहू म लोगन मन के यही कहना रहिस हे कि भाई बहनी पिक्चर में नहीं होना चाहिए, यही बात लोगन मन खटकत हवे। फिलहाल ये विवादित कंट्रोवर्सी के बाद फिलहाल श्याम टॉकीज में शांतिपूर्ण तरीका से अभी हमन देखत हन, कोई ऐसे कुछ माहौल नहीं है, खाली पीली हवे। लेकिन 12 बजे अउ का कुछ होही, यहू ला आप मन बताबो, तो बने रहो वीडियो में। ताबिर भैया से गोठ बात करबो। ताबिर भैया, का कहना चाहू अभी तक के माहौल के बारे में? हाँ, जय जोहार भाई चंदू। देखो, माहौल बिल्कुल सिमसाम है, अभी एक ठन भी कोई व्यक्ति में दिखत नहीं है। अभी समय भी बहुत है भाई, 11 ही तो बजे है ना। बिल्कुल। और जब तक आप वीडियो डालो, हो सकता 12:30 बज जाए। तो हमन माहौल देखे ला आए रहेन मेन चंदू कि का है, कैसे, काबर भाई कंट्रोवर्सी चलत है, तो अगर कुछ असर दिखत नहीं दिखत है। बड़े बड़े पोस्टर झमाझम लगे भाई दे। तो अभी एकदम सिकंदर उतरिस ओकर बाद। हाँ, कल पोस्टर उतरत रहिस हे, अरे बहुत जबरदस्त, यहाँ बहुत फिल्मी घटनाक्रम टाइप के यहाँ से पोस्टर उतरे है भाई। कल दिन भर तक तो कुछ पता नहीं रहिस, हालांकि 12:30 बजे तक के मन के परमिशन है, मतलब मिल गई रहिस हे कि पिक्चर लगा सकत हो, मया बिना रहा ना जाए करके, मया बिना रहे नहीं जाए। तो ये लेकिन एमन डिक्लेयर शाम के करिस, लेकिन का है रातों रात पोस्टर लगे, यानी पोस्टर वाला मन फिर रात में कल सुते नहीं होही, रात भर पूरा लगे होही। कुछ लइका मन घलोक आत हे, देखो पिक्चर के पता लगाए बर, एमन देखे ला आत हे, तुन का थोड़ा कैमरा घुमाओ डान चंदू, कुछ अब जो है संगवारी, अब शुरुआत हो गए है पिक्चर देखे बर आए के। मन पिक्चर देखे बर आओ का आप मन ह? ट्रेलर देखे रहो? हाँ, ट्रेलर देखे थे, बहुत अच्छा मूवी है। बिल्कुल, का कहना चाहू, करण किरण चौहान के पहली पिक्चर है रे। अभी एल्बम देखे हो कौन कौन? हाँ, एल्बम देखे हैं, मया बिना रहे नहीं जाए, बहुत अच्छा मूवी लगा, इसलिए देखने के लिए आए हम लोग। चलिए, ठीक है। आप मन का कहना चाहो गुड़िया? का कहना चाहूँ, बाकी सब तो ठीक है, बस मूवी देख के बताऊँ। मूवी देख के बताओ, ठीक है, बिल्कुल मूवी देख के बताही। ये आगे दो चार जन भाई मन भी हा, वो दे नोनी मन घलोक आहे, गोठ बात करे हन, बड़ सुग्घर कहात हे, ट्रेलर देखे हन। अब जोन हे पिक्चर देखना है, ओखर बाद ही बता पाबो कि आखिर का कुछ हवय।